त हिन वक़्तु मां जाम शोरे में कोर्ट जे ॿाहिरां बीठो आहियां, जिते असांजा केतिरा ई मज़लूम माण्हू जिन सां नाइंसाफ़ियूं थियूं आहिनि, उहे इंसाफ़ जे लाइ असुर जो उथी हिते अचनि था ऐं उन्हनि खे इहा उमेदु आहे त अॼु जेका तारीख़ असांखे मिली आहे उन में असां सां इंसाफ़ थींदो ऐं असां सोभ माणींदासीं। सो कंहिं उर्दू शाइर जूं सिटूं आहिनि त अपील भी तुम, दलील भी तुम, गवाह भी तुम, वकील भी तुम, जिसे भी चाहो हिलाल कर दो, जिसे भी चाहो हराम कर दो। मौला अली साईं चयो त जेकॾहिं तव्हांखे समाज में गुरबत, बेरोज़गारी ऐं बदहाली ख़तमु करणी आहे त इंसाफ़ कयो ऐं अदुल कयो। जॾहिं तव्हां अदुल ऐं इंसाफ़ कंदो त इहे सभु शयूं ख़तमु थी वेंदियूं। उस्ताद बुखारीअ चयो त जंहिं दौर में इंसाफ़ न थींदा आहिनि, हक़दारनि खे हक़ न मिलंदा आहिनि, ॿुधिजे थो उन दौर सदा माउ ऐं पीउ औलाद बि बाग़ी ॼणींदा आहिनि ऐं पोइ बग़ावतूं पैदा थींदियूं आहिनि। महिरबानी।